त ते कतको होशियार रह, ओकर जगह तोर होशियारी नी चले। का? रावण सही एक झन राजा रिहिस, अपन आप ला बड़ होशियार समझे ओ राजा। ओकर कर अतका दिमाग रहय, गांव के मन ला ऐसे आइडिया से बूता तियारे, नहीं कहे नी सके आदमी मन ओकर बूता ल करे, अउ बूता ल करवा ले 1 रुपया नी दे कोई ल। कस के कमवाए 5 पैसा नी दे। गांव पूरा शोषण करत रहय, काम करवाए लेकिन दाम नी दे, पूरा प्रजा दुखी रहय। भगवान देखिस, अरे, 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 बहुत होशियार हो कथस। एक दिन नंदिया नहाय ल गे रहय राजा, हाट पाट पूरा आय रहय, उही नंदिया डहर ले, अरे चार अबुझ, चार अबुझ, अरे पार हुए, पार हुए। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के माला। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के। जय हो। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के माला। जपो हरि नाम के माला गा भैया, जपो हरि नाम के माला। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। देखो लीला भगवान के, ओ राजा इतना होशियार समझे अपन आप ला, नंदिया नहाय ल गे रहय, आठ पाट पूरा में चार झन अबूझ नहाकिन, राजा नहात तीकर घटोना मूत निकलिन, अउ चारों के चारों अबूझ, चारों के चारों नंदिया खंड में चढ़िन अउ कथे, "आठ पाट पूरा ल नहाके हन रे भैया, देख लो एको झन बोहाय तो नइ हन, गिन लो।" त एक झन गिने बर खड़े होगे, तीन झन लाइन से खड़े हे, त ए पार खड़े हे ते गिने, एक, दो, तीन, एक झन बोहागे भैया, कहाय अबूझे, एक झन बोहागे, त वो तीन झन खड़े हे, तेमे के एक झन कहाय, "तोला गिने ल नइ आत होही, घुस तो।" त ये कर गिनत रहिस ते ओमे चल दिस, ओ करके एमे आ। फेर ए गने, एक, दो, तीन। सही में यार एक झन बोहागे। राजा देखिस, गांव के मन ला बूता करवाए बर दिमाग लगाए लागथे, ये मन तो सोझे में ठगाही रे। राजा नहइस खोरिस अउ कथे, "हे, कहाँ रहते हो?" "अबड़ धुरिहा रथन मालिक।" "कहाँ जा रहे हो?" "काम के तलाश में।" "क्या लोगे?" "पेट अउ पाट।" राजा कथे, "चलो।" चारों अबूझ ल ले आनिस घर में, अउ बइठन नी दिस, सुरतान नी दिस। अइस राजा घर में, अउ आते साठ बूता तियारिस। एक ठन चिट लिखिस अउ पहला नंबर के अबूझ ल कथे, "एल धर, सोसाइटी जा, गाड़ी बइला ल धर। एल देबे तहन 10 बोरा शक्कर जोरही।" जो पहला नंबर के अबूझ सोसाइटी चल दिस शक्कर लाने बर। दूसरा नंबर के अबूझ ला फेर चिट लिखिस अउ कथे, "ते जा किराना दुकान, टीपा ल धर के जा, घी लानबे एक टीपा।" जो तीसरा नंबर के अबूझ ल कथे, "एती आ, ते बगीचा म जा अउ चिरई खेदबे। याद रहे, एक भी वृक्ष में, एको ठन रुख में चिरई झन बइठे, अइसे खेदबे," कहा। जो तीन झन चल दिस। चौथा नंबर के कथे, "मैं का बूता करों महाराज?" "ते भीतरी डहन चल।" राजा के दाई बीमार रहय। चौथा अबूझ ला लेगिस, कुर्सी लगा दिस अउ डोकरी के मुड़सरिया कर बइठार दिस। माछी ल खेदत रखी। चारों झन के काम लग गे। पहला नंबर के अबूझ गीस गाड़ी बइला धर के सोसाइटी। सोसाइटी वाला कथे, "भैया, राजा सरकार दिए हे, लो।" पढ़िस। हे माल वाला कथे, "गाड़ी में 10 बोरा शक्कर लाद दो।" 10 बोरा शक्कर जोर दिन। 10 बोरा शक्कर लदइस तहन पहला नंबर के अबूझ आवत हे, बागन धरे हे, बइला भागत हे। सोसाइटी ल थोड़ा दूर आइस, रोड में वो सब पानी गिरिस, जब पानी गिरिस, वो एको जगह नहीं रोके, वो गाड़ी वाला खेदत रहा। घर के आत ले पूरा शक्कर घुर गे, 10 ठन पोता माढ़े रहा। अउ किस्मत देख, ए पलट के नहीं देखत हे। राजा के महल कर आइस, गाड़ी ल खड़े करिस, गाड़ी ल उतरिस, सीधा गिस, "महाराज की जय।" "ले आए?" "जी महाराज।" "उतरवा लीजिए।" नौकर मन निकलिन गाड़ी कर, पोता भर माढ़े 10 ठन। जाग गिन, "महाराज, कहाँ हे शक्कर? अबूझ कथे, अरे गाड़ी में हे, 10 बोरा डला हे। वो पोता लानिन, 10 ठन पोता भर रिहिस, शक्कर वक्कर नइ हे। राजा कथे, ते गाड़ी ल बीच में रोके रहे का? कोई जगह नइ रोके हों। त रद्दा म कोई घटना होय का? कुछ नइ होय, पानी भर गिरे हे का? राजा कथे, जिंदगी में पहली बार घाटा। दुनिया ल वो घाटा दे, दुनिया ल चूसे, दुनिया ल नुकसान करे, शोषण करे। आज भगवान ओकर होशियारी ला टारत हे। पहली बार 10 बोरा शक्कर के घाटा। दूसरा अबूझ के बात सुनो, दुकान वाला चिट ल दिस तहान वो घी ला खाली टीपा म जोरिस, त जोरिस ततका बेर घी ह जमे रिहिस, जमे वाला घी ल बोहा दिस। अब आवत हे त घाम करत हे, अब वो जमे घी टघलिस त बढ़ गे, अउ उहां ल छलक के ओकर हाथ में होइस त छंडे गा। दूसरे नंबर के अबूझ कहय, कइसे आधा बीच में जादा गरू लागथे रे? दुकान वाला बोहाइस त कम गरू रिहिस। उतार के देखिस त घी पूरा टिघल गे हे। झांक के देखिस त ओकरे छइहां ओमे दिखे। अबूझ कथे, तेकरे सेती गरू लागत भइया, घी ल जोरिस ते जोरिस त अउ एक झन ल जोर दे। ते निकलबे त निकल, मैं घी बोहे के ठेका ले हों, तोला बोहे के ठेका नइ ले हों। चल निकल। त ओकरे छइहां निकलही, उही झांकत। वो नी निकलिस। घुसिया गे अबूझ हा, निकलबे त निकल, नी ते एक लात दूहूं किहिस। खींचा लात दिस, टीपा उलंड गे, सब घी गंवा गे। उहां टीपा ल उठाइस, अइसे देखिस, लात परिस तब भागिस कहा, खाली टीपा ल धर के आ गे। महाराज की जय हो, ले आए जी महाराज। ए ले, देखिस, घी कहाँ हे? मैं का जानूं कहाँ हे? त दुकान वाला जोरिस नहीं? जोरिस हे। आधा बीच में भारी गरू लागिस, उतार के देखेंव। मोर घी बोहे के ड्यूटी हे, ओमे अउ एक झन जोराय रिहिस। त कइसे करे? निकल निकल केहेंव, नी निकलिस, एक लात देंव तब मांगे। राजा कथे, 10 बोरा शक्कर घाटा, एक टीपा घी घाटा। हे भगवान, वो तीसरा नंबर के का करत होही? राजा दौड़िस। त राजा ओला का केहे, याद रहे, एको ठन रुख में चिरई नी बइठना चाहिए। एतिक ला खेदे त वो चिरई एती बइठे, एतिक ला खेदे ओती बइठे। तीसरे नंबर के अबूझ हा गुस्सा के मारे गिस अउ टंगिया लानिस, टोटल रुख ला उंडा दिस, सब रुख ला। अउ गोड़ झुलात बइठे। राजा आइस, अरे सारे वृक्षों को किसने काटा? पूरे बगीचे को कौन ने नष्ट कर, कोन काटिस? अबूझ कथे, मैं काटेंव। काबर? ते त कहे रहे महाराज, एको ठन रुख में चिरई झन बइठे। मैं सोचेंव रुखे नी रही, त चिरई का में बइठही। तब तो राजा कथे, हे भगवान, ये तो एक से बढ़ के एक हे, चौथा नंबर ला दई कर बइठार देंव। पल्ला दौड़त आइस ओ हा। त ओला बइठारे हे, डोकरी कर माछी झन झूमे। तइसे माछी ल खेदत हे। अइसे खेदे, त एक ठन माछी हा फेर खेदे त भनन करे। नकसुर्रच में डोकरी के बइठे। फेर खेदे, भुनुन ले उड़े, फेर नकसुर्रच। असकटा गे चौथा नंबर के माछी खेदत। ये दारी कहूं ते बइठे, बरसाहूं तोला किहिस। वो अच्छा फोरवा ला, फोरवा असन लकड़ी ल धर के बइठ गे गा। अउ माछी ल धमकी दे हे वो, ए दारी बइठे त बरसाहूं। त माछी जानत हे गा मोला धमकी। भुनुन करिस अउ डोकरी के नकसुर्रच में बइठ दिस। गुस्सा के मारे तोला चार घांव हो गे किहिस, बरसाइस गा। माछी चित्था गे, डोकरी के नकसुर्रा तक चित्था। दांत ला चाप दिस डोकरी, नकसुर्रा ल बरसा दिस। खतम। दौड़त आइस राजा। दई, दई, कइसे करे? माछी बर तो खेदेंव, कुछ नइ करेंव का। नकसूरत में बइठे माछी। हाँ, मोला कहत कहत थक गेंव, नीच मानी तब बरसा माछी चित्था गे कहा। उही अबूझ। राजा कथे, माछी का चित्थाही, दई के नाक चित्था गे। हाथ जोड़ लिस, मैं अपन आप ला बहुत होशियार समझों। आज कइसे परीक्षा लेत हस महाराज? चार झन नौकर राखे, चार हाथ, घाटा च घाटा। अरे सामान गिस ते गिस, दई ते गिस, दई कहा। लेकिन फेर सोचिस, जतका बेर ले आहे मोर नुकसाने नुकसान करे, एक ठन तो बूता करवाहूं रे महूं हा, अइसे कहाथे, ओतका घाटा। सुनो, आज के बाद मैं तुम्हें नौकरी में नहीं रखूंगा, लेकिन एक काम करना पड़ेगा। का काम? चैली म बोहो दई ल अमराका मसान गड्ढा। गांव के मन ल कथे, जाओ तुमन चिता रच के तैयार रहो, ये लोग बोहो के लेगही, इमन बोहो के लेगही। हव कि नहीं? चैली बनाए रहे तेमे डोकरी सुतइन। गांव के मन सब अघवा के चिता रचत हे। चारों अबूझ ओ डोकरी ल बोहिन, राजा के दई ल। इमन कभू चैली नी बोहे रहिन। हाँ, सारेंगई रेंगिन। गरियाबंद के बजार जाथन कि त मसान गड्ढा के रद्दा पड्डी पर रहय, फेर चढ़ऊ, फेर उतारू, फेर चढ़। एक जगह अतका चढ़ऊ रहय, दू झन चढ़ऊ म चढ़ गे, दू झन खाल्हे दहन। डोकरी खसल के मेड़ कोन्हा म गिर गे। जुच्छा चैली ल धर के मन चल दिन, अउ सात भांवर ओ चिता रचे हे तेला घुमा लीन, अउ मढ़ाइन। राजा कथे, दई कहाँ हे? चारों झन कथे, डोकरी कूदिस होही भइया का। जाओ खोज के लाओ, नहीं तो सूली के तख्त चढ़ा दूंगा, कहे राजा। खोज के लानो। त चारों अबूझ खाली चैली ल धर के फेर आइन खोजे बर। कते कर कूदिस डोकरी? आवत हे डोकरी ल खोजे बर, बाकी आदमी ओ चिता करा हे, रचत ते करा। त एक झन के नजर पर गे, लहोटी खानी खोजत हे ती ओती देखत हे त। एक झन अबूझ के नजर पर गे, अरे, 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 कइसे? ओ दे, देख तो, देख तो। त कोन ला देख पारी? दूसरा डोकरी, दूसरा डोकरी, चना भाजी तो, दूसरा डोकरी चना भाजी टोरत हे निहर के। अरे डोकरी, चैली कूद के हमारी चना भाजी टोरत हे। दूसरा डोकरी, दूसरा डोकरी, चना भाजी। बड़ा विचित्र माया हे भगवान के। चारों अबूझ देख पारिन, त दूसरा डोकरी एक ठन बहरा में चना भाजी टोरत रहे। चारों के चारों दौड़त गिन, चैली ल मढ़ाइन, अउ पाछू दहन ले गिन, अउ वो चना भाजी टोरत रहे ते डोकरी ल कबियान धरिन गा। चैली ल कूद दे डोकरी, चना भाजी टोरबे, मर गे तभो ले। डोकरी देखे, ते कोन अस रे दुश्मन? छोड़ दो कहा, मैं चना भाजी टोरे ला, छोड़ ना गा, कइसे करथे, छोड़ ना गा। जियत डोकरी ल कबियान धरिन अउ चैली म सुताय। त जियत रही ते चैली म सुतही। डोकरी टुड़ुंग ले उठिस दे गा। मैं नी हों रे, मैं नी हों रे, मैं चना भाजी टोरे। ते चुप, चुप। फेर के सुता दे। वो डोकरी फेर उठे। चारों झन कथे, इसने नी लगत बने भइया, त बांधो डोकरी चैली में। सांपी धरे रहय तेला चीर दीन, अउ जोड़िन अउ जियत डोकरी ल चैली में बांध दीन। अउ बोहिन, वो डोकरी ह गा, वो तो जियत हे गा, अइसे अइसे करे डोकरी ह, त चैली लचलचात हे। तीर में आइन अउ कथे, राजा सरकार आगी ढील दे रहो, ए दारी तोर दाई भागिन त नी खोजन। चैली हालत हे गा। त गांव के मन गे हे चिता जलाय ल, ते मन कथे, बाप रे, वो बिकट लदलदात हे भइया। राजा सरकार आगी ल ढील देन का? नहीं, मैं जब तक आखिरी मुखा दर्शन नी करहूं, मैं अग्नि संस्कार नी करहूं। का करे? घुमइन अउ उतारिन, सात घांव घुमइन अउ उतारिन, मुखा दर्शन कर लीजिए महाराज। राजा आइस, राजा कथे, कोन हे? चारों अबूझ कथे, तोर दाई हे। मोर दाई नी होय कहे राजा, ये मोर दाई नहीं होय, त कोन हे? डोकरी कहा, चना भाजी टोरई आंव रे। तब तो ओकर बंधना ल छोरिन, अउ चारों अबूझ के गोड़ में वो राजा गिर गे। तुमन ला बुता करवा नहीं सकों मोर बाप। तुमन जाओ। इतना होशियार समझिस राजा, आज भगवान चार नौकर भेजिस, ओकर बुद्धि ल ठिकाना में लगा दिस। आखिरी में गांव वाला मन खोजत गिन, त ओकर दई ह मेड़ कोनहा म ओला उठा के लानिन, तब संस्कार होइस, अग्नि संस्कार। बस, आज उसने रावण, अरे फूले मन न समाता है, लंका में राज चले। सोना जइसे काया माटी मा मिलही रे। तोर सोना जइसे काया माटी मा मिलही रे। तोर सोना जइसे काया माटी मा मिलही रे। तोर सोना जइसे काया माटी मा मिलही रे। फिर खोजे नहीं तो पाबे, पाछू बर पछताबे। फिर खोजे नहीं तो पाबे, पाछू बर पछताबे। करनी के फल ला भुगते ला परही रे। तोर सोना जइसे काया माटी मा मिलही। तोर सोना जइसे काया माटी मा मिलही रे। माटी मा मिलही रे, माटी मा मिलही रे। माटी मा मिलही रे, माटी मा मिलही रे। बोलो शंकर भगवान की जय हो। तू लाख करे चतुराई, करम का लेख मिटे ना भाई। ता